कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. अंकोला केनी बंदराक स्थानिकालो विरोध सुरू असतानाच होन्नावरच्या कासरगोड जावच्या बंदराक जोरदार विरोध. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या केनी बंदर प्रकल्पाविरुद्ध ग्रामस्थ आक्रमक झाले असतानाच आज होन्नावर तालुक्याच्या कासरगोड हिंगा जावच्या व्यावसायिक बंदराच्या सर्वे कामाक विरोध करून आज होन्नावरच्या स्थानिक मच्छीमारांनी आंदोलन करून बंदर कामाचो खर विरोध केलो. तरी जिल्हाधिकाऱ्यान जमावबंदी कायदो करून सुद्धा तेजे उल्लंघन करून आंदोलन सुरू आशिल्ल्यान अनेक आंदोलनकारांक पोलिसांनी ताब्यात घेतला. या झटपटीत 2 पोलीस अधिकारी आणि आंदोलनकार जखमी झालात. होन्नावर तालुक्याच्या महामार्ग 66 लागीं हिरेमठ स्मशानाकडच्यान कासरगोड बंदर विकास प्रकल्पापर्यंतच्या रस्त्याचे आणि प्रकल्पाचे सर्वे काम सुरू असताना स्थानिकांन या सर्वेक सक्त विरोध करून शाळेचे विद्यार्थी आणि महिला प्रकल्पा जाग्यार ठाण मांडून आसात अशी माहिती माध्यमाक दिला. ಸಾರ್ವಜನಿಕ ಪ್ರಕಟಣೆ ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ದಿನಾಂಕ 25/2/2025 कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर साक्षी एंटरप्राइजेस सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर साक्षी एंटरप्राइजेस अपोजिट दुर्गा बँक सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो. कारवारच्या थोरलेबाग श्री गिंडी देवीलो वार्षिक उत्सव 24 फेब्रुवारीक मोठ्या उमेदीन जालो. कारवार तालुक्याच्या थोरलेबाग श्री गिंडी देवीलो उत्सव प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षाक 24 फेब्रुवारी 2025 दिसाक मोठ्या उमेदीन मनयलो. वर्साक हो उत्सव मोठ्या विद्युत रोषणाईन आणि तोरणा सजोवन रथ वाड्या वाड्यार आरती स्वीकारता. या उत्सवाची खासियत म्हणल्यार या उत्सवाक श्री गिंडी देवीले वार्षिक प्रसादाचे नाल्लाचे ताट घेवूक सवाला उलयतात. हो सवालो उलयल्याक पैसे दिवच्याक 1 वर्साची मुदत उरता. औंद उलयल्यार फुडल्या वर्साक पैसे दिवू शकतात. गेल्या वर्साक श्री गिंडी देवीले प्रसादाचे वळे सवालाक उलयले यजमान बाळकृष्ण नारायण नायक हेमी उलयले. तर तेजी किंमत आशिल्ली 1,70,000 रुपये. तेमी ते पैसे या वर्साक श्री गिंडी देवील्या कमिटी कडेन पावयले. पहिल्याच खेपेक श्रीचे प्रसादा वळे इतल्या किमतीक म्हणल्यार 1,70,000 रुपयाक उलयल्या या यजमानाले कमिटी वतीन आभार व्यक्त केलात. अशा अतिरिक्त उत्पन्नान श्रीच्या अभिवृद्धीक मदत जाता इतलेच न्ही तर इतराक एक प्रेरणा मेळटा हेच खरे. नमस्कार सगळ्याक. वर्सा प्रमाणे आज आमगेलो गिंडीकडे वार्षिक उत्सव आणि हो वार्षिक उत्सव आमगे बरो मोठ्या प्रमाणात जाता श्री गिंडी देवीलो आणि तशेंच आमगेले हिंगा एक कॉम्पिटिशन उरता सवाल्याचें उरता आणि लायटिंग हे ते बरे प्रमाणात जाता. तशेंच सवाल्या म्हणजे बालचंद नारायण नायक हो हेणे एक गेल्लो वर्सा एक सवाल घेतिल्लो प्रसादा वळ्याचे अशे उलवणी जावन रेट वाडून तेणे 1,70,000 म्हणल्यार पावयल्ले. 1,70,000 म्हणल्यार एमावंट तो खूब एमावंट. आतां आमी तेजकीनच्यान आतां ह्या वर्सा तो आतां ते पुराय 1,70,000 तो आतां एक वर्सा तेजी मुद्दत आशिल्ली. ह्या वर्सा तो आतां दिता. आतां तेजकीनच्यान आमी थोडे जाणून घेया की तेणी 1,70,000 सवाल तेणी घेवचे कारण कितें. ती खूब एमावंट जाता न्ही. फुडली उलवणी बालचंद नारायण नायक उलयतले. म्हाका देवा कडेन सवाल उलोवन घेवन सवाल घेवचे दिसले आनी देवेंद्र म्हाका प्रोत्साहन दिलें उलोवच्याक आनी त्या प्रमाणे हांव उलोवन घेवन 1,70,000 हा तो सवाल घेतलो. तो सवाल दिवच्याक
ती हे शिवरात्री फुडें शिवरात्री पयली दिवची म्हणून आमगेले कमिटीन ठरयिल्लो आसा. त्या प्रमाणे हांव आज 1,70,000 रुपीज आमच्या कमिटी कडेन हँडओवर करतलो. आनी तशेंच आमगेले ह्या कमिटीक तेणें ते 1,70,000 सवाल घेयला आसा पळय, ह्या कमिटीक बी तेजे खूब हेल्प जातले. कितें मुखाल कसलीं कामां, देवळाची कामां कितें जातलें जाल्यार खूब हेल्प जातलें. हांव त्या बालचंद नायका कडेन, बालचंद नारायण नायक ताका तेंचे कडेन खूब आभारी मानता आनी तेणें हे बरें व्हड स्टेप घेयले बद्दल सगळ्यांक धन्यवाद. कारवारच्या घाडसाई ग्रामपंचायत अध्यक्षाविरुद्ध अविश्वास. नूतन अध्यक्षपदार सुधास श्याम नाईक हेमगेली निवड. कारवारची घाडसाई ग्रामपंचायत ही 13 सदस्य संख्याबळ आशिल्ली ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतीचे अध्यक्षपदार सुवर्णा मारुती माजाळीकर हेमचे विरुद्ध इतर काही सदस्यांनी अविश्वास ठरावाचो प्रस्ताव संबंधित अधिकाऱ्याक 15 फेब्रुवारी 2025 दिसा मांडलो. तहसीलदार आणि संबंधित निवडणूक अधिकाऱ्यान 25 फेब्रुवारी 2025 दिसा घाडसाई ग्रामपंचायतीच्या अविश्वास ठरावाचेर मतदान करून 13 पैकी 9-4 असे मतदान जावन अखेर सुधास श्याम नायक ही महिला अध्यक्षपदार नियुक्त झाली. राज्य बीजेपी उपाध्यक्ष माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमगेल नेतृत्वात जाल्ल्या या घाडसाई ग्रामपंचायत निवडणुकीत बीजेपी पक्षाच्या पॅनलात अध्यक्षपदार सुधास श्याम नाईक तसेच ग्रामपंचायत उपाध्यक्ष चेतन बांदेकर, गौरीश कृष्णा कोठारकर माजी अध्यक्ष आणि हाली सदस्य, चंदा विजय नाईक माजी अध्यक्ष आणि हाली सदस्य, तसेच सदस्य शरद डी नाईक, बाल्टिस बेरिटो, मंगेश गोवेकर, अनिता आनंदू हळगेकर, सपना मालवणकर, किरण उळगेकर हेमी सदस्य असून नूतन अध्यक्षाला कारकिर्दीत घाडसाई ग्रामपंचायतीच्या व्याप्तीची अभिवृद्धी जाऊ अशी सर्व सदस्याला कुटुंबियाकडच्यान शुभेच्छा तसेच ग्रामस्थांना शुभेच्छा देऊन नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्यांबरोबर हर्ष व्यक्त केले दिसून येत आलो. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मिळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरीप्रमाणे कर्ज मिळतले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लेमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. जोयडा नागोडा क्रॉसा लागी रस्त्यावेल्यान वयच्या वाहनान हरणाच्या पिल्ल्याक दिली धडक. हरणा पील जाग्यारच मरण. कारवार जिल्ह्याच्या जोयडा वनक्षेत्रात येवच्या नागोडा वळणा लागी दांडेली जोयडा रस्त्याचेर ते वाहनान हरणाच्या पिलाक धडक दिल्ल्यान तेगेलो जाग्यारच मरण जाल्ली घटना घडली. जोयडा हो भाग जंगलान व्यापिला असून थंय नाना तरेचे वन्य प्राण्यालो वावर आसा. रस्त्यान वाहन वयतना एक हरीण चुकून रस्त्याचेर येयले आणि त्या वाहनाची तेका धडक लागिल्ल्यान त्या हरणालो जाग्यारच मृत्यू जालो. हे हरण सुमार 2 वर्षाचे आशिल्ले अशें कळून येयला. जोयडात अज्ञात वाहनाच्या धडकेन महिलेलो जाग्यार मृत्यू, वाहन चालक फरारी. गोंय रामनगर राष्ट्रीय महामार्गार गवेगाळी क्रॉसा लागी अज्ञात वाहनान धडक दिल्ल्यान एक महिलेलो जाग्यारच मरण जाल्ली दुर्दैवी घटना घडली. जोयडा तालुक्याच्या वटला अखेती ग्रामपंचायतीची ही मृत महिला असून जनी गवळकर अशें तिगेलें नाव. ती रस्त्यान वयतना अचानक फाटल्यान अज्ञात वाहनान धडक दिल्ल्यान तिगेलो जाग्यार मृत्यू जालो. धडक दिल्लो वाहन चालक वाहना सकट फरार जालो. रामनगर पोलीस तेगेलो शोध घेतात अशी माहिती प्रसार माध्यमाक दिला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।